जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन लाइव स्ट्रीम मा। तो योगिता देवांगन, हेलो जीजू दी। तो पहली तो सबसे पहली बात बता देत हूँ आप मन ला कि जीजू हा अभी फिलहाल नहीं आहे, अभी सिर्फ आप मन के दीदी आहे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी से जुड़ो, बातचीत करबो, आज संडे हरे। मनोज देवांगन, हाय दी। हेलो भैया, जय जोहार। अउ कैसे हो आप मन? सब बने बने? तो संगवारी हो, सबसे पहली मोर संगवारी मन से रिक्वेस्ट है कि जे भी संगवारी मन ह मोर से जुड़त जावत हो ना, ओमन सबसे पहली तो फटाफट आप मन ह लाइक करो, ठीक है? काबर कि आप मन लाइक करथो ना तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। मोर संगवारी मन मोर से साथ में बैठे हे, इसे लगथे, पता है आप मन ला। तो ओकर कारण फटाफट से लाइक करते जाओ आप मन ह। मनीषा मेश्राम, हाय दीदी। हेलो, सुन ना। हेलो बहिनी, जय जोहार। डिगेन, हाय दी। हेलो मनीषा मेश्राम, जीजू कहाँ है दीदी? तो जीजू हा अभी आप मन के थोड़ा से बिजी हवय, कुछ टाइम के बाद ना फिर आही आप मन से मिले बर, बातचीत करे बर, ठीक है? तो सबसे पहले दीदी ला याद कर ले करो भाई, सबसे पहले आप मन जीजू ला याद करथो, दीदी ला ओकर बाद में याद करथो, कैसे संगवारी हो? अच्छा, सीजी ब्लॉग सीमा, जय जोहार बहिनी, सब बने बने वो? तो जय जोहार मोर बड़े दीदी, और सब बने बने हवय, कुशल मंगल है। अउ आप मन सब कैसे हव? मेनका सेन, दीदी आपकी वॉइस बहुत अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, मोर आवाज़ ला पसंद करे के लिए। आशीष साहू, क्या कर रहे हो भाभी? तो कुछ नहीं भैया, बस आप मन से बात करे के लिए आज लाइव आ हूँ, काबर कि अगले संडे के छूट गे रहिस लाइव करे बर, तो मैं बहुत झन संगवारी मन ह वेट करत रहिस हे कि दीदी ह कैसे नहीं आए हे आज इसे करके, तो ओकरे कारण संडे के कुछ जल्दी से टाइम निकाल के आप मन से बातचीत करे के लिए आ हूँ। आशीष साहू, क्या कर रहे हो भाभी? तो कुछ नहीं, बस लाइव आ हूँ मैं। हाँ, योगिता देवांगन, खाना बना डरिस दीदी? तो नहीं, अभी तो खाना में सिर्फ आधा बने हवे, मतलब कि चावल अउ सिर्फ पति देव के लिए मैं हाँ आलू के भुजिया बना के आ हूँ। ओकर बाद अभी कुछ सब्जी अउ बनाना बाकी है, जेला आधा छोड़ के आ हूँ, ओला तो फिर लाइव खत्म हो जाही ना, ओकर बाद में फिर जाऊँ फिर से खाना बनाए के लिए। तो खाना आज आधा बने मोर। मिस पूर्णिमा ध्रुव, हाय दी, क्या कर रही हो आप, अच्छे हो ना? तो हाँ बहन, मैं अच्छे हूँ, बहुत बढ़िया हूँ। मनीषा मेश्राम, जल्दी बुलाओ ना दीदी। हाँ बहन, जल्दी बुलात हूँ। मोर ख्याल से आप मन के जीजी ला बोलत हूँ, आप मन जल्दी बुलाओ करके, तो बस कुछ टाइम बस वेट कर लो, ओकर बाद वो आही, ठीक है? और लगथे आप मन की दीदी आथे ना, तो उतना ज्यादा मजा नहीं आए आप मन ला, जब तक जीजू नहीं आही तब तक, है ना? सही बोलत हूँ ना? रिपेश सेन, हाय, हेलो। कोस्टा, जय जोहार, जय जोहार मोर भाई। तुलेश साहू, क्या सब्जी बनाई हो? तो सब्जी आज अंडा के सब्जी बनत हे भैया, और आलू के भुजिया भी बनत हे। प्रियंका, जय जोहार दीदी भांटो, अउ सब बढ़िया? तो जय जोहार मोर बहिनी, अउ सब बढ़िया, सब बने बने, अउ आप मन भी सब बने बने हवा ना, कुशल मंगल हो ना? योगिता देवांगन, का सब्जी बना हस दीदी? तो आलू के भुंजिया और अंडा के सब्जी। मनीषा मेश्राम, क्या सब्जी बनाई हो दीदी? तो पता चल गिस होही संगवारी हो, अभी बताओ। सीजी ब्लॉग सीमा, तोर बोले के तरीका मस्त हे बहिनी, ते हा बहुत आगे जाबे बहिनी। बहुत बहुत धन्यवाद दीदी। और इसने आप मन हमर वीडियो में मया दुलार और सपोर्ट ला जरूर बनाए रखबे, और आप मन के आशीर्वाद रही तो जरूर हमन आगे बढ़बो। आशीष साहू, सब बढ़िया भाभी? तो हाँ भैया, सब बढ़िया है। ईश्वर देवांगन, क्या सब्जी बनाना तो दीदी? तो सब्जी वही बना हूँ, भुंजिया आलू के। पुष्पा साहू, हाय, हेलो। मनीषा मेश्राम, चंगोरा भाठा कब आ रहे हो दीदी? तो चंगोरा भाठा पता नहीं बहिनी कब आना होही, तो अभी तो कुछ पता ही नहीं, आना जाना सब मोर बंद हेवे ता। मिस पूर्णिमा, आप अच्छा लग रही हो दीदी। दी रिप्लाई, आपके सासू माँ क्या कर रही है? तो सबसे पहले मैं अच्छा लगत हूँ, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। और मोर सासू मम्मी है, वो दुकान में है, है ना? अउ आज साड़ी पहन के एकर कारण आहों, काबर कि मोर संगवारी मन बोलथे कि नहीं दीदी, जब भी ते लाइव में आथस ना, तो साड़ी पहन के आया कर करके बोलथे। तो वही आप मन के डिमांड ला पूरा करे बर ही आज साड़ी पहन के आहों, काबर कि मोर संगवारी मन ला पसंद हे करके। तो संगवारी हो, 24 झन मोर संगवारी मन हा जुड़ चुके हो, पर मात्र लाइक ला 8 करे हो भाई, तो इसे बिल्कुल मत करो, फटाफट से लाइक करो। तो चलो सबसे पहले जल्दी से लाइक करो, चलो चलो चलो। नरेंद्र साहू, हाय दी एंड जीजू, हेलो। हिना बरिया, हाय दी, हेलो। पार्वती विश्वकर्मा, हाय दी, हेलो। नितेश निषाद, हाय दी, हेलो। तुलेश, हाय दी, हेलो। राहुल देवांगन, हाय, हेलो भैया। ईश्वर देवांगन, आज तो जीजा नइ आए हे दीदी। हाँ भैया, अभी जीजा ह नइ आए हे अपन के, पर कुछ टाइम बाद म आ जाही। ईश्वर देवांगन, त अंडा सब्जी ला जीजा बनात हे का दीदी? नहीं भैया, वो नहीं बनात हे अंडा के सब्जी ला, मैं उबाल के आहूँ, ओला जाहूँ, मोर लाइव स्ट्रीम ह समाप्त हो जी ना, ओकर बाद मैं जाके खाना बनाहूँ। आशीष साहू, आगे आगे आप लोग खूब तरक्की करो भाभी भैया। बिल्कुल भैया, आप मन आशीर्वाद बस बनाए रखो हमार वीडियो में, बिल्कुल आगे बढ़बो, है ना। मिस पूर्णिमा, आपके सब्सक्राइबर कितना हो गया है दी? तो अभी हमार सब्सक्राइबर ज़्यादा नहीं है बनी, सिर्फ 5000 बस हो है। बस ओकरे कारण बोलत हूँ कि आप मन ना वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करो और थोड़ा से सपोर्ट बनाए करो, ताकि महूँ दूसरा व्लॉगर के जैसे थोड़ा से आगे बढ़ सकूँ करके, है ना। प्लीज सपोर्ट कर दे करो मोला। गुरु, हाय दी, हेलो। तुलेश, हाय दी, हेलो। ईश्वर देवांगन, जीजा ला घलो बुलाना। तो जीजा आही भैया, बस कुछ टाइम बस रुक जाओ। मनीषा मेश्राम, कभी भी आओगे तो बताना दीदी। बिल्कुल बहन। मनोज देवांगन, दी मैं कुसुम देवांगन हूँ और जब भी मनोज देवांगन से आता है ना तो मोला कुसुम बोला कर, काबर कि मैं कुसुम बोलबे त अच्छा लगथे। तो बिल्कुल सही बोले हस बहिनी, जे नाम से रबे ना ओ नाम से बुलाथे ना तो फिर ज़्यादा अच्छा लगथे। पर का करो, एमा ना बहुत झन के आईडी मन है ना, मतलब कि बॉयज़ के ना, मतलब कि अपन अपन हस्बैंड के नाम या फिर भैया के नाम से रथे, पर सबके अलग अलग नाम रथे, तो फिर मैं बहुत सारा नाम मन ला याद नहीं रख पाऊँ बहिनी। ओकर कारण मैं जो आईडी में जो नाम रथे सिर्फ वही नाम से बोलत हूँ, है ना। अगर कोशिश करूँ, अगर याद रह जी तो मैं जरूर बोल दूँ, ठीक है। ईश्वर देवांगन, जीजा को बुलाओ दीदी। तो हाव भैया, जीजा ला भी बुलात हूँ जल्दी से। मिस पूर्णिमा, दी आप कपड़ा पहनते हो तो बहुत ही खूबसूरत खूबसूरत लगते हो दी। Thank you Manisha Meshram, साड़ी में बहुत अच्छा लग रहे हो दीदी, so cute. Thank you. CG blog सीमा, मोरो चैनल ला प्रमोशन कर दे ना ओ बहिनी। हव दीदी। ईश्वर देवांगन ने, तो संगवारी हो, सीजी ब्लॉग सीमा बहिनी हवय, तेकरो ब्लॉग ला एक बार जाके देखो, ओकरो चैनल में थोड़ा से सपोर्ट अउ मया दुलार बनाए रखो। ईश्वर देवांगन, नेहा कक्कड़ मोला भांजी और ननकी बरी के सब्जी खावत हूँ दीदी। अच्छा। सुनीता कक्कड़, हेलो दीदी। हेलो। रितु साहू, मोर बुआ ला पहचाने हो? रीना दीदी ला जानथव का? मोर बुआ ला पूछे हव, रीना दीदी ला जानथव का करके, तो नइ जानव बोलिस हे, तो मैं ह बोले हव कि वो वीडियो बनाथे, तब भी नइ जाने बोलिस हे, तो मैं बोले हव कि बुआ, मैं आपके घर आहूँ तो रीना दीदी के घर लेगबे न, तो हव बोलथे। नरेंद्र साहू, ब्लाउज के डिजाइन तो डाले कर दी। तो हाँ बहिनी, अभी का है ना, मैं थोड़ा से बिजी हो गए हूँ, बहुत ज़्यादा बिजी हो गए हूँ, तेकर कारण ब्लाउज के डिजाइन मन नहीं, पर आज जो मैं ब्लाउज के डिजाइन बना डले हूँ, कोशिश करूँ कि वाले वीडियो ला मैं कल जो अपलोड कर दूँ, न्यू डिजाइन बनाहूँ अभी, तो डाल दूँ। अगर कल हो सके तो पक्का मैं डाले के कोशिश करूँ। आज रात में मैं जग के मैं एडिटिंग कर दूँ आप मन के लिए। मोनी साहू, क्या कर रहे हो? सब बढ़िया दीदी। तो हाँ भैया, सब बढ़िया। ईश्वर देवांगन, अंडा सिलहा देखा दीदी, जीजू हर अंडा ला सिलहा। सुनीता दीदी, आप मन के एज कतना हे? तो हाँ बहिनी, बस जल्दी ही आप मन ला बताने वाला हूँ कि मोर एज कतना चलत हे तेला। रिपेश, रायपुर में कहाँ रहते हो दीदी? तो रायपुर में हमन बिरगांव में रहथन भैया। नरेंद्र साहू, मैं बहन हूँ। अच्छा। भीमराज साहू, जय जोहार, जय जोहार। मिस पूर्णिमा ध्रुव, हमर तरफ से पूरा सपोर्ट हे आप मन ला दी, ऐसे ही न्यू वीडियो लाते रहो और आपका सब्सक्राइबर बहुत कम है, ये सुनकर बहुत ही दुख हुआ है। तो हाँ बहिनी, वही चीज़ के दुख महू ल बहुत ज़्यादा होथे कि मोर सब्सक्राइबर बहुत ही ज़्यादा कम हेबे करके, तो प्लीज सपोर्ट करो। रितु साहू, हव ले जाहूँ बोलिस हे, नगर पालिका के पास हे ओकर घर हा, तो बोलिस हे ना, मैं तो जगह बहुत जात हूँ बोलिस हे, तो मैं अपन बुआ घर आहूँ तो आपके घर आहूँ दीदी। हाँ बहिनी, आ जाबे। मोनिका साहू, हाय दी। का बात हे बहिनी, मोनिका दीदी मैसेज कर दिस। माही एंड सोनू, हाय दी, कैसे हो? बहुत बढ़िया हूँ बहन, आप मन कैसे हो? आकांक्षा देवांगन, प्रणाम दीदी, खुश रहो मोर बहन। राजा ऑफिशियल, एवरी वीडियो में फुल मेकअप। सीजी व्लॉग सीमा, धन्यवाद बहिनी। तृप्ति साहू, हाय, हेलो। तृप्ति साहू, हेलो दी, हेलो। मनोज देवांगन, दी मनोज देवांगन के बेटी हूँ। अच्छा, तृप्ति साहू, क्या कर रहे हो? तो कुछ नहीं, लाइव हूँ भैया। कृष्णा, जय श्री राम, राधे राधे भाभी। जय श्री राम, राधे राधे भैया जी। मिस पूर्णिमा, राज रानी और योगू सीजी व्लॉग से बात होती है कि नहीं दी? आज पहली बार बात करके मेरे को बहुत खुशी हुई है। तो नहीं बहिनी, ओकर मन के सबसे पहले बोलना तो नहीं चाहिए, पर योगू दीदी से अभी तक मैं वो दिन के मैसेज करे हूँ तो अभी तक रिप्लाई नहीं आए मोर मैसेज के, और दोनों दीदी से बात नहीं होए। रितु साहू, मैं आपके घर आ सकता हूँ ना दीदी? हाँ बहन। मोनी साहू, मैं बिरगांव आऊँगी तो मिलने आऊँगी। बिल्कुल। प्रियंका, तोर गाल के तिल बहुत सुंदर दिखत हे दीदी। बहुत बहुत धन्यवाद। लाइव में दिखत हे मोर तिल हा। तृप्ति साहू, हेलो दी, मेरे मैसेज नहीं देख रहे हो? सॉरी भैया, अगर भूल से अगर छूट गए होही त, सॉरी बहन, भूल से छूट गए होही त माफ कर देवे। पुष्कर वर्मा, हाय दी, हेलो। मोनिका साहू, हाय दी, सब बढ़िया, कैसे हो? सब बने बने बहिनी। भीमराज साहू, क्या चल रहा है? तो बस कुछ नहीं, लाइव। तृप्ति साहू, आप कैसे हो? बहुत बढ़िया, और आप मन कैसे हो? मोनिका, हेलो दी, हेलो। पुष्कर वर्मा, दीदी प्रणाम, खुश रह मोर बहिनी। गुरु, हेलो सिस्टर, हेलो। आकांक्षा देवांगन, दीदी जीजू कहाँ हे? आज आपके साथ लाइव मा नहीं आहे। तो बस 2-3 मिनट और रुक जाओ, फिर आवत हे अपन के जीजू हा। तृप्ति साहू, दी आपके घर कहाँ पास है? तो मोर घर बिरगांव में है भैया। संजना भोसले, हेलो दी, हेलो। संजना भोसले, प्रणाम दी, खुश रह मोर बहिनी। मोनिका साहू, मोहनी साहू, कौन सा मंथ में बेबी आ जाएगा? तो ये चीज़ अभी मैं हा मेंशन नहीं करत हूँ बहिनी, माफ करबे। श्वेता यादव, हेलो दी, कैसे हो? बहुत बढ़िया। संजना भोसले, जीजू कहाँ है? बस आप मन के इतना सारा कमेंट आत हे संगवारी हो, ओनली मात्र जीजू के लिए ही कमेंट आत हे कि सब यही पूछत हे कि जीजू कहाँ है, जीजू कहाँ है, जीजू कहाँ है करके। अब एक आध दिन मैं लाइव में आके नहीं देखहूँ तब मोर लिए कमेंट आथे कि नहीं आथे, तहू मोर पता चलही, काबर कि जीजू के पूछइया ज्यादा हे, अइसे लगथे। रितु साहू, दीदी आप सूट सिलते हो क्या? तो हाँ, मैं सूट भी सिलता हूँ। RACG vlog, हाय चाची, हेलो भतीजी जी। आशीष साहू, आप दोनों के रील अच्छा लगता है भाभी। बहुत बहुत धन्यवाद भैया। नरेंद्र साहू, दी मैं आपके घर आ सकती हूँ ना? हाँ बिल्कुल। मोनिका साहू, जीजू कहाँ गए हैं दीदी, आज के लाइव में नहीं दिखाई दिए हैं। तो लो अपन के जीजू आ गे, ए दे दर्शन कर लो भाई अपन जीजू के। तो सब्बो संगवारी मन ला जय जोहार। अरे भाई, ये सबसे पहले लाइव में आथन तो सबसे पहले तो इचला पूछथे। अतना मया दे बर, अतना प्यार दे बर आप मन के लिए बहुत बहुत धन्यवाद। अब का करत रहिस बताओ, मेकअप करत रहिस हे अतना 15 मिनट ले। कोई मेकअप नहीं संगवारी हो, मैं चाय बिस्किट खावत हे, मैं जानत हूँ आप मन मोर इतना नहीं संगवारी हो, देखो ग्लो करत कि नहीं करत, देखो चेहरे, मेकअप करके आत रहिस, तेकर कारण लेट होइस, पता है चाय बिस्किट खाए के समय है, अतना समय आप मन तो जानते हो। ये झूठ बोलते हैं हमेशा। नहीं, मेकअप करत रहिस हे, अभी मेकअप करत रहिस कि नहीं करत रहे? ये है मेकअप वाले, सुई पोत के है, खुद लाइव करत है, मोर नाम लेवा हाँ, ले देख। ए देख ले, देख ले ना, हाँ ना, दिखा दे संगवारी वाला मेकअप करे तो की। संगवारी हो, सुनाओ अपन अपन हाल चाल, का का हाल चाल है संडे स्पेशल। पढ़ना जी। मोनिका साहू, जीजू कहाँ गए हैं दीदी? ए, आ गए हमारे गोठिया ना। बता का हाल चाल है, का सब्जी खा हस, का बनने वाला है? या बन गे हे, या खा डरे हस। हेलो दी, हेलो। तोरन शर्मा, हेलो दी, हेलो। हेलो। पुष्कर वर्मा, दीदी भैया कहाँ हैं? ए दे आ गए सामने आप मन ले तृप्ति साहू, दी मैं धरसीवा में रहती हूँ और बिरगांव के पास आ सकती हूँ क्या? आपके घर कहाँ पास है, बताओ ना। बिल्कुल, बिल्कुल, नगर निगम के पास है बे घर। हेमलता कश्यप, हाय दी, हेलो। भीमराज साहू, आप अच्छा अच्छा वीडियो बनाते हो। बहुत तो ज्यादा से ज्यादा शेयर करे करो संगवारी हो। अपन अपन स्टेटस मन में लगाए करो, इंस्टा में लगाए करो। सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरी है हमन ला, काबर कि हमन के सब्सक्राइबर बहुत ज्यादा कम है बे। अभी बताओ ना संगवारी, 5000 बस है, तो प्लीज आगे बढ़ा दो आज इतना अच्छा कंटेंट डाले हन, आज के कंटेंट तो चलबे नहीं करिस, आज मन उदास हो जाथे असने होथे तहन। बनाए के मन नहीं करे, मैं सही बता दे। ये तो ये कर लेथे, पर मोला वीडियो बनाए के मन नहीं है अगर वीडियो नहीं जाए त। और संगवारी मन ह लाइक वाइक भी नहीं करे, मात्र अभी तक 15 ठो बस लाइक देखत हों मैं ह। हाँ, 39 जने। और संगवारी मन जितना भी जुड़े हे ते मन ह सब लाइक करो भाई जल्दी जल्दी। संजना भोसले, प्रणाम जीजू। खुशी रहा। साली। खूब आगे बढ़, खूब तरक्की करो आप मन ह। आकांक्षा देवांगन, आगे कमेंट, आपको तो सबसे ज्यादा मिस करते हैं दीदी, लव you. ओ, ये तो कमेंट दीदी के लिए है। मोनी साहू, नहीं दीदी, हमारे लिए आप दोनों बराबर हैं, बोलत हे। अच्छा, हाँ। रितु साहू, दीदी मैं आपके घर आऊँ तो मैं कपड़ा लेके आऊँ तो मोर बर सूट सिलबे ना तो। अब ये सिलाई अभी तो कम कर दे हैं। हाँ, अभी थोड़ा सा कम कर दे हूँ बहिनी। पर हाँ, अगर मतलब कुछ महीना के बाद में अगर लाबे तो मैं सिल दूँ। आप सीधा बाद में अपन समझ जाओ। हाँ। एकर बाद में ही लीही कपड़ा है। जनवरी से समझ लो। कैसे? मतलब यही दिन, यही दिन के अगले साल। अब आप मत समझ लो। अभी नहीं सिलाओं बहिनी, अभी समझ सकता अभी ना? घर से भी मना है, थोड़ा डॉक्टर मन भी मना करथे सब हालत तो घर में मना कर दिस, मैं ही अपन जिद में थोड़ा सा सिलत हों मैं, हाँ। मनोज देवांगन, दी आ रहे सीजी व्लॉग मन ला कैसे, रिश्ता कैसे हे? बता जी, तो लंबा है। आरएससीजी व्लॉग हेवे, जो कि मोर मामी के फैमिली के हरे, जस्ट मोर मामी के बहन के बहू हरे। तो मतलब कि मोर भाभी लगही ओहा, हाँ। और ये कुरुद में रहिथे, व्लॉग बनाथे यहू हा। बहुत अच्छा व्लॉग रहिथे भाभी के भी। पुष्कर तो वर्मा। आप एक बार जाके देखो जरूर। क्या सब्जी दीदी? अंडा सब्जी। पता है, अंडा सब्जी बताओ ना, हाँ। तो बहुत झन संगवारी मन बोलत हे, जीजा बनात का अंडा सब्जी बोलत हे, नहीं आ रहे त। मोला कहाँ ही संगवारी हो, मोला तो उसने छोटे मोटे भुंजिया उंजिया बनाए बर आ जाथे, अंडा वो छोड़ दे, वो मोरा वो छूट गए, नहीं बनाया। तो बीबी के रहते हुए का मोला का अच्छा, हाँ। बीबी तो खाए ला नहीं पड़े है नहीं। पुष्कर वर्मा। थोड़ा साइड हो ना, एकदम मोर ऊपर चढ़ा रहे हैं। तो पनी चढ़ाते हैं, हंस पे, हम तो पहले बैठे हैं, तीन बैठे हैं सभी आके, हाँ ना। खड्डा हो जाए थोड़ी जगह। हाँ ना। पुष्कर वर्मा, क्या सब्जी दीदी? ये तो हो गया। आकांक्षा देवांगन, प्रणाम जीजू। खुशी रहा। मिस पूर्णिमा साली हरे या साला हरे? साली है। हाँ, आकांक्षा के होता? साली ही रहे या भाई बहन जो भी रहे, सब ला आशीर्वाद है। आशीर्वाद है, खूब तरक्की करो अपन ह, खूब नाम कमाओ। मिस पूर्णिमा। पूरा दुनिया में नाम चलाओ। मिस पूर्णिमा ध्रुव, वाह जीजा जी तो बहुत ही स्मार्ट लग रहे हैं। साली मन के कमेंट आवत हे दादा। Thank you, आप मन तारीफ इतना करथो, एकदम दिल गार्डन गार्डन हो जाथे आप मन के तारीफ फूले नहीं समाए, फूले नहीं समाए, चेपटू चेपटू है तो फूल जाथे। फूल गए थोड़ा थोड़ा। हाँ। मोनिका साहू, हाय जीजू, कहाँ गए थे आज? तो खाना बना रहे थे क्या? देख, मैं बोले हूँ ना, खाना बना रहे थे क्या, बोलत हे तोला। आएगा तू भी? आजा। आ। इधर आ, इधर आ, इधर आ। देख, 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 ध्यान से। एक झन तो संगवारी हो, एक झन अउ जुड़ गए हमर मन के साथ में। हाँ, चलो। ये हरे हमर भांचा। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। हाँ, वेरी गुड। आशीष साहू, जय श्री राम भैया भाभी, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम बोलना बेटा। जय श्री राम। हाँ। हाँ। आशीष साहू, जय, अच्छा, रितु साहू, मैं कपड़ा लेके आहूँ दीदी, ऊपर के कुर्ती सिलबे तो कितना पैसा लेबे? तो यहाँ पे लाइव में मैं नहीं बता सकूँ। रितु साहू, राम राम भाटो। राम राम। जय श्री राम। ये तो भाटो बउरा गे हे आज। अरे मैं ये देखत हूँ, कमेंट देखत हूँ। हाँ, हाँ, तो ले पढ़बे का? नहीं, नहीं पढ़। ले पढ़ ना। पढ़, पढ़, पढ़। तो ले ना, पढ़ ना। एक्सपर्ट नहीं है मैं पढ़े में। अच्छा। थोड़ा स्लो स्लो पढ़ूँ और संगवारी मन के मैसेज पूरा लंबा। दीप्ति ठाकुर, कैसे हो जीजू? एकदम बढ़िया चकाचक। आप मन सुनाओ भाई, कैसे हो? तनु वर्मा व्लॉग, ले मैं भी आगे हूँ लाइव में, खाना देथों, भूख लगत हे बहन में विनोद। बहुत बहुत स्वागत है भाई। अरे भैया, आज का सब्जी हवय? आज तो स्पेशल सब्जी है भैया के यहाँ। तबे भूख लागत है पहली ले नी। मनोज देवांगन, जीजू कहाँ है दीदी? ए दे, आप मन के सामने आ गए। पुष्कर वर्मा, जय जोहार भैया। जय जोहार। मिस पूर्णिमा ध्रुव, रील वीडियो कब डाल रही हो दी? आज डाले बर भुला गेन, अपलोड हेवे, लेकिन डाले नहीं है ना जो। एहू ध्यान में नहीं देवे, डाले वाले मोला समय नहीं मिली, समझे, मैं खाना बनावत रहे हूँ, एकदम कैसे बोलथस। असने फड्डा कर देते हैं। आशीष साहू, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माही एंड सोनू, फुल मेकअप कर रहे हो भाई? हाँ, बोलत हे। अरे नहीं करे भाई, कोनो मेकअप वेकअप नहीं, एकर बाद में मत आया करो आप मन। संजना भोसले, दीदी 3 मंथ पूरा हो गया है, फिर पुंसवन संस्कार कर लेना। तो ये का चीज होथे, मोला नहीं पता है। बारे में डिटेल में बताओ आप मन ह, ये का होथे? हमन तो पहले बार सुनत हन एकर नाम ला। ओकरे कारण मोला नहीं पता है। ना ही एकर बारे में हमन ला आज तक कोई जानकारी दे है। आप मन जानत हो तो बता दो भाई, कुछ भी चीज मिस्टेक नहीं होना चाहिए। हाँ, ईश्वर देवांगन, आप मन के दुकान कतिक दूरिया है दीदी घर से? एकदम पास में। हमर मन के जो दुकान है वो घर के में ही है। इधर आ जा। ईश्वर देवांगन, मम्मी पापा कहाँ? तो बात करेगा ना, देख ऐसे चुपचाप रहेगा तो इन लोग ना बोर हो जाते हैं, बात करना पड़ता है। हाँ। तो चल बात कर, जय जोहार बोल तो अपने से। जय जोहार। और क्या कर रहे हो, कैसे कैसे हो, क्या कर रहे हो संगवारी हो, बोलो तो। क्या कर रहे हो संगवारी हो? हाँ, मम्मी पापा मन ठीक है नहीं दीदी? हाँ भैया, ठीक है। संगवारी हो, एकर आवाज है थोड़ा आप मन ला समझ नहीं आत होही एकर बोली है, लेकिन हमन ला समझ आ जाथे। महेश कुमार, राम राम दीदी एंड जीजू, राम राम। जय श्री राम। जय श्री राम। हाँ, ऐसे बोला कर बेटा। ईश्वर देवांगन, मेरे लिए भी देवांगन लड़की जुगाड़ करके रखबे। राहुल दीदी, जीजू, नंदगांव के आसपास। भाई, लड़की जुगाड़ करे नहीं जाए। राजनांदगांव के होई। लड़की जुगाड़ करे नहीं जाए, ओला देखे बर आए जाथे। और हाँ, आप मन के जीजू ला कुछ ज्यादा पता रहथे। जुगाड़ नहीं बोल सके भाई ओला। हाँ, सही बोले। मतलब अच्छा से देखे बर आओ, पसंद करो, रिश्ता लगाओ, दूसरा चीज होथे, एक बार शादी करो और खूब आगे बढ़ो। तो जीजू भी लेके जाओ बारात में। हाँ, है नी? मैं तो अपन जमाना में लड़की देखे बर नहीं गे रहे हूँ भाई, मोला भी शौक है लड़की देखे के, मतलब आप मन के लिए। गुरु, हेलो दी, हेलो। अपन लिए समझ ली। तेरा इसने बोला था, तनी समझी। नहीं रे, जैसे मैं नहीं गया ना, तो मैं चले जाऊँ, समझ गया। भाई ला शादी करना है ना अभी। हाँ, ईश्वर देवांगन। तो भाभी ढूंढने लगी ना। हाँ, कहाँ जीजू, आप अंडा का वह बढ़िया बढ़िया बनाते हो, क्या बोलते हैं, बिरयानी, अंडा बिरयानी। हाँ, बिरयानी बना। अरे, इतना दिन से बोला तो अंडा बिरयानी बनाए बर बना, खाएगा ना भांचा तू भी अंडा बिरयानी? हाँ बेटा, तू तो आज सुबह से डिमांड है समोसा, रसगुल्ला और जलेबी, ये सब चीज के डिमांड है। और संगवारी हो, आज महू बोले कि अंडा बिरयानी बना देबे जी, इसे की के। रसगुल्ला के डिमांड तो पूरा होइस हे, लेकिन बाकी के डिमांड नहीं हो पाइस हे एकर। नहीं, अंडा सब्जी के डिमांड पूरा करत हो ना मैं ह। ऐसे अंडा सब्जी के डिमांड ये पूरा करत है। नितेश निषाद, हाय जीजू। हेलो। नरेश साहू, मैं खाना बना रही हूँ। अच्छा, भीमराज साहू, जय श्री राम आप सभी को। जय श्री राम। जय श्री राम। का सब्जी बनात हो भाई, आपन बताओ, पहले वाले कमेंट। गुप्तेश, आप दोनों के जोड़ी अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। जो आप मन हमर जोड़ी ला इतना पसंद करथे। रवि देवांगन, हाय देवांगन जी। हेलो। गुप्ता, आप दोनों का नोक झोंक अच्छा लगथे बोलत मोर ख्याल से, हाँ? Thank you. Guptesh Dongre, आप ब्लाउज सिलते हो ना? तो हाँ, मैं ब्लाउज सिलता हूँ। रीना, रितु साहू। अपने नाम याद आवत। संगवारी हो, आप मन ला कुछ टॉपिक में अगर वीडियो देखना रही ना, तो आप ओला अभी कमेंट करके बता आप मन कमेंट करके बता दे करो, वरना अभी बता दो, हमन आप मन ला कौन से टॉपिक में वीडियो देखना है, ठीक है? रितु साहू, ये रायपुर वाले भांटो दिलदार हवय ना, हमर बहिनी ले ज्यादा ओला प्यार हवय ना, बोलत अरे बाप रे। Thank you, दिल से thank you. हाँ, ईशा गोस्वामी, का सागो? का सागे? का सब्जी? अंडा आलू। अंडा। मेरा खुदे पता नहीं है। भारती सिन्हा, लव स्टोरी 4 कब आही दीदी जीजा? आवत है, बहुत जल्दी आवत है, लेकिन ओमा मया दुलार नहीं मिले संगवारी हो, तेकर कारण मोला मन नहीं लगत, तेला लगत है, नहीं पता। बताथन जरूर, लेकिन ज्यादा मजा नहीं आवे जब ये नहीं होए तो, हाँ। मतलब ज्यादा सपोर्ट नहीं मिले, ज्यादा व्यू नहीं आवे तो मजा नहीं आवे। हाँ, राजा ऑफिशियल, हेलो दी, कैसे हो? बहुत बढ़िया। तनु वर्मा ब्लॉग, पाँव परत हो भांचा, खुश रहो बोल। खुश रहो। अउ बोल ना आगे। आगे क्या बोलते हैं खुश रहो के बाद? जल्दी जल्दी भाई आए, ऐसे बोलता है नहीं, बोल ना। जल्दी भाई आए। हाँ। बेचारा शादी तो होवन दे। विनोद भैया पहले ले एडवांस में दे दे रथे ना। विनोद भैया ये कुछ आशीर्वाद देवत हे, एला एक्सेप्ट कर लो भाई आप मन हा। अच्छा से रखे रहबे गांड बांध के वाले आशीर्वाद। समझ नहीं आए होही तो मैं बता देथंव, जल्दी जल्दी भाई आए करके बोलत हे, हाँ। मनीष ठाकुर, हाय हाय मोर दीदी, हेलो। मनोज देवांगन, जीजू और आरसीजी ब्लॉग वाला के मैं वीडियो में देखत हों ना, तो मोर मामी के शायद नहीं है, लेकिन मोर मम्मी के भाभी है बोलत हे। अच्छा। अच्छा। मिस पूर्णिमा ध्रुव, मोर मुंगेली जिला से हूँ दी, आप सुने हो कि नहीं, कभी आना। तो हाँ, मुंगेली जिले में सुने हो। सुन चुके हैं। बिलासपुर के आसपास पड़थे शायद। हाँ। मुंगेली जिला हरे अलग से नहीं पता ये तो, लेकिन जिला हरे बिलासपुर के आजू बाजू रहिथे। हाँ, जिला है शायद वो। हाँ। निशा देवदास, हाय दीदी, हेलो। उमेश कुमार साहू, लाइव तो आप सभी जुड़ गए हो, लेकिन वीडियो को लाइक भी कर दिया करो। सही बात। एक नंबर भैया। आप मन से बात से मैं बहुत सहमत हूँ। हाँ। संजना भोसर, आपके साइड गायत्री मंदिर होगा ना, तो वहाँ जाके पूछ लेना दी। गायत्री मंदिर तो नहीं है। गायत्री मंदिर नहीं है। कोष्टा, एको दिन आत हो, मोरो लिए अंडा बिरयानी बना लू। वो दिन तो तोर बोले हन, ते खा के नहीं गे, तो तोर गलती है। कैसे जी? तोर जीजा बोलिस हे बना देथों कहिके। बनाते सुनाते कुछ नहीं है, उसने का बताऊं, फंसा के रख देथे। Vlog with Roshni, hello Reena and Vicky, hello दीदी, जय जोहार। हेलो। और जीजू और दीदी ला सबसे पहली प्रणाम। और बहुत बहुत स्वागत है आप मन के लाइव स्ट्रीम में। हाँ, माही एंड सोनू, आपका लहंगा कलेक्शन बहुत अच्छा लगा दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद। नरेंद्र साहू, चिकन बनात हों दीदी, अरे वाह। भीमराज साहू, अमारी भाजी हरे दीदी, मस्त। आज जे खाहूँ महूँ हा। अमारी भाजी, खट्टा भाजी बोलते हैं। हाँ। पद्मनी देवान, आपको तो पद्मनी। मालूम भी नहीं है। हाँ, सही बोला बेटा, ये भुलक्कड़ है ना। ये तेरे को भी लाता है इधर, जोर से बोलना। पद्मनी देवानंद, हेलो दी एंड जीजू, हेलो। हेलो। गुप्तेश, मैं उनकी वाइफ हूँ दीदी। अच्छा, पर आपके जो डीपी में ना जो बेबी है, वो बेबी मतलब बहुत क्यूट लगत है, पता है? गुप्तेश डोंगरे, मैं आपको देखती हूँ। अच्छा, आप मन मोला देखते हो, वीडियो में देखते हो या फिर ऐसे ही देखते हो? अरे ऐसे कहाँ देखी, वीडियोस में देखी ना भैया। अरे भैया, आसपास के मन भी रहते ना था। हाँ ना। मनोज देवांगन, त दिल कैसे हस, त दी कैसे हस? इतना मिस्टेक, बाबा रे। धोखा सोचे थी जी, हाँ ना, तऊ हाँ। त दीदी कैसे हस, बताते हैं। बहुत बढ़िया हूँ बहनी। राजा ऑफिशियल, दीदी कहीं घूमने जाओ और अच्छा ब्लॉग नो हरे भाई हरे, लेके आओ। तो घूमे बर अभी पॉसिबल नहीं है बहनी, ओकर कारण तो नहीं तो अभी कहाँ कहाँ घूमे नहीं जा रहते हूँ अभी मैं। हाँ, शादी अटेंड करके आ रहते हूँ, वो छूट गए। ईश्वर देवांगन, आने वाला बच्चा अभी नहीं दीदी, भाषा अभी नहीं दीदी, आने वाला, आने ये है, भाषा। अरे, मैं कुछ नहीं करे। अब बताओ। देखो तो संगवारी हो, आवाज आत कि नहीं आत हे अभी? अब आत हे संगवारी हो, सुनो तो आवाज। देखो तो आत हे आवाज ह। अब आया आवाज बोलत हे। अरे यार, तो इसको क्यों कर देता है? मैं नहीं करा। तो माफ करो संगवारी हो। संगवारी हो, ये वाले जो बटन है ना, वो कुछ दब गे रहिस हे। ये जो माइक के जो बटन रहिथे, ओला बंद कर दे रहिस हे, बंद हो गिस होही ऑटोमेटिक। हाँ। तो ओकरे कारण आवाज नहीं आ पावत हे, माफी हाँ। दो। ईश्वर देवांगन, एक बार आओ ना। रानू साहू, आवाज नहीं आत हे तो अब आही बहिनी, है ना? अउ मनोज, प्रॉब्लम हो गइस हे, एमा बंद हो गइस बटन, तेके कारण नहीं आवत हे। मनोज देवांगन, दी तेहा रामाभाठा आबे घूमे बर। रामाभाठा कहाँ घूमे बर आहूँ बहिनी, कोई नहीं रहा है। पद्मनी देवानंद। रामाभाठा घूमे बर एके जगह जा सकथे हा। बंजारी मंदिर। हॉस्पिटल। वाह, क्या क्या बोल रहे हो, नहीं सुनाई दे रहा है। तो हाँ, कुछ कारण के हो गइस हे। तो कुछ कुछ मैसेजेस मन ला मैं पढ़ देथों एमा से। सबके आवाज नहीं आथे करके ही अधिकतर कमेंट आहे। मनोज देवांगन, दी के वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो, तब ही अच्छा वीडियो बनाही बोलत हे। हाँ, खूब ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, शेयर करो। हाँ, ईश्वर देवांगन, आवाज नहीं आत हे दीदी, अब आही। अउ दुर्गा यादव, आवाज नहीं आत हे। ईश्वर देवांगन, आवाज नहीं आत हे। दिलीप टेलर भैया, बोया माइक कैमरा एंड मोड में होही, ओला स्मार्टफोन में स्विच कर दे। हाँ, ये बच्चा है ना, वो कर दे रहिस हे धोखा से। नेहा। तो एला मैं देखे तो फिर होइस हे। अब आया आवाज, हाँ दुर्गा, आ रहा है। रितु, अब आवत हे आवाज। रानू साहू, अब आत हे। रवि देवांगन, हाँ। दुर्गा, क्या कर रही हो दीदी एंड जीजू? बस अपन से लाइव आहन बात करे बर। पद्मनी देवांगन, हाँ आवाज आत हे। नितेश, हाँ। माही, आ रहा है। व्लॉग विथ how Krishna, आवाज आवत हे। सोरिटियल्स, हाँ आत हे। रानू, हेलो, I come from मतलब कंफर्म है कि आवत हे। हाँ, आवत हे अब। रितु साहू, अब आगे आवाज। हाँ, अब ठीक है आवाज। प्रणाम जीजू, प्रणाम। बने बने हस ना? सब बने बने। दीदी ला कही ला भाई, बने बने खवाए बर हम रांध रांध के गरम गरम, हो ना संजू? तो भैया, आप मन के तबीयत कैसे, आप मन बताओ तो। क्या सब्जी बनाए हो दीदी? अंडा। रवि देवांगन, अहिवारा में रिश्तेदार है क्या आप लोग का? हाँ। बिल्कुल है। त्रिलोक रजक, अभी लाइव में हो कि नहीं? अभी लाइव म हन भैया, तभे एती बात करत हन कमेंट कर करके। सोरिटियल, कितना देर तक लाइव रहोगे? बस 15 मिनट बस और। लता बंजारे, आवत हे आवाज। रितु साहू, आप कौन से ऐप में वीडियो बनाते हो? तो व्लॉग वीडियो, मतलब कि डेली रूटीन वाले। दुर्गा यादव, और हाँ, मोर सिलाई चैनल भी है। से बोलत, कौन से ऐप? अच्छा, ऐप हरे, ऐप है, मैं जल्दी जल्दी पढ़त चल। मास्टर से एडिटिंग होथे भाई, सब वीडियो हा। हाँ। और चाहो तो आप मन पावर डायरेक्टर भी यूज कर सकत हो, और बहुत से सॉफ्टवेयर है और ऐप तको हेबे वीडियो एडिटिंग के लिए। दुर्गा यादव, बंजारी मंदिर आना न दीदी, बंजारी मंदिर आना ना दीदी, 15 जून को। 15 जून को कुछ खास है का? लता बंजारे, बारिश कैसे है? मोला का पता जी। मतलब कुछ है का पर्व वाले दिन? नहीं जाना मैं। लता बंजारे, 15 तारीख के ना। हाँ। हमारे यहाँ मम्मी मन हा एहे जावत हे। कहाँ? भिलाई जाही। मोर मामा ससुर के यहाँ जाही 15 तारीख के तो। और मनोज देवांगन, दीदी तोर आवाज नहीं आवत हे। अब आवत हे भाई, आवाज आवत हे। ईश्वर देवांगन, आवत हे। लोकेश साहू, हाय। रितु साहू, ठीक है दीदी, आपके बेबी आही तो आपके घर आहूँ और सूट लाहूँ और सिलबे दीदी। हाँ बिल्कुल। उमेश कुमार साहू, हाँ। राहुल कुमार, हिंदी में बोलिए ना, कुछ कुछ आत हे, समझ नहीं आत हे, बिहार से हूँ। अच्छा, सॉरी भैया, पर मोर अधिकतर झन संगवारी मन सीजी के हे, ओकर का मोर सीजी ही बोले ल पड़त हे। लोकेश साहू, जय जोहार, जय जोहार। तुला राम, हेलो, हेलो। लोकेश साहू, राम राम, राम राम। जय श्री राम। राम, आराम से पढ़, मोला ही तो बोले के मौका दे के मोला ही बता करना। अच्छा, रानू साहू, आप लोग कहाँ से हो? बोला। बिरगांव से। सोरेडियल पटेल। रायपुर बिरगांव से। कभी कांकेर जिला आए हो या नहीं दीदी? अभी तक नहीं आन भाई, अब कभी भी मौका मिलही तो जरूर आ जाबो। हाँ, मिस पूर्णिमा ध्रुव, आपसे फोन पे बात होती तो और भी अच्छा लगता मेरे को, आप बहुत ही क्यूट लगती हो दी। सो आप मन बात करे बर इंस्टाग्राम में फॉलो करो, वहाँ से हो जी बात। पर संगवारी हो, मैं इंस्टाग्राम में भी बहुत ही ज़्यादा कम आथों, काबर कि मोला टाइम नहीं मिले ये सब चलाए के ना। तो बहुत झन संगवारी मन मोमा मतलब कि कॉल भी करथे, ऐसे बात नहीं है, पर कुछ कुछ संगवारी मन के ही कॉल मन ह अटेंड हो पाथे, काबर कि मोला टाइम नहीं मिले ये सब करे के। रितु साहू, मम्मी जी मन का करत हे? तो ओमन अभी दुकान में हेवे। दुर्गा यादव, हव दीदी, मैं ह जाऊंगी घूमने 15 को बंजारी मंदिर, बोलत हे। अच्छा। TT, हाय हेलो। विवेक साहू। ऐसे दुर्गा यादव, आप मन कहाँ से हो? रायपुर, रायपुर से ही है। आसपास के ही है। हाँ, रायपुर, रायपुर से है। विवेक साहू, हेलो भैया अउ भाभी, जय जोहार। जय जोहार भाई। तुलाराम भैया, मैसेज काबर काट दे हो भाई? रवि देवांगन, कौन है बताओ ना, हम लोग भी अहिवारा की हैं। तो मोर चाचा जी हरे वो ह, जो बतात हूँ ह। और नाम है पुनीत, पुनीत बोलथे ना, डिशन, डिशन। डिशन देवांगन है चाचा जी के नाम, और ओकर पत्नी के नाम है पूर्णिमा देवांगन, और छोटे से बच्चा भी है, एक लड़का है ओकर। लेकिन बहुत वो जगह रहिथे ना, का बोलथे, हाँ, वही तो बोले, सरकारी क्वार्टर हरे, वो वहाँ रहिथे, खोजे मुश्किल हो जाही आप। हाँ, रितु नाम से जानत हो तो जान सकत हो। हाँ, रितु साहू, सही में दीदी, अहिवारा में आपके कोई रथे का? मोर बुआ और दादी के बहन और दीदी भी रथे। अच्छा। दिलबाग सीजी सिंगर, हाय हेलो। हेमलता साहू, हाय। हेलो। TT, ये बगल में लड़का कोन हे? तो ये मोर भांचा हरे, है ना? चल, जय जोहार बोल तो संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। जोर से बोल ना, जोर से। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोला संगवारी हो आप मन ला। पटेल, ये मेरे पापा का आईडी है, मैं देखती हूँ आपका वीडियो। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद। मिस पूर्णिमा ध्रुव, इंस्टाग्राम में नहीं चलाती हूँ दीदी, अच्छा नहीं लगता। अरे, इंस्टाग्राम तो और बहुत अच्छा है। फेसबुक से अच्छा है संगवारी हो इंस्टाग्राम हा। हाँ। तो एमा कोई, मतलब, फेसबुक हा थोड़ा तो वो हेवे, ज़्यादातर मतलब इंसान मन चलावे नहीं, लेकिन इंस्टाग्राम चलाया करो, बहुत अच्छा चीज़ है। चाहे तो रील्स बनाए के मन है तो बनाया करो, वरना मत बनाया करो, ऐसे ही रख ले करो। भारती, का साग हरे दीदी? अंडा सब्जी हरे। समीर विश्वकर्मा, हाय हेलो। गेमिंग विथ विक्की, आप मन, हाँ, कौन? मोरे नाम हरे। आप मन के शादी एक गांव में होइस हे कि अलग-अलग गांव में? ये पता चल जही कुछ दिन बाद। विवेक साहू। अलग-अलग गांव होइस भाई। क्या सब्जी बनाओगे भाभी? तो अंडा सब्जी अभी बने नहीं है भैया, ते खाय ल बैठ गे होबे। दुर्गा यादव, मैं रायपुर से हूँ जीजू, बोलत हे। अच्छा। रितु साहू, अगले संडे के लाइव काबर नहीं आ रहेच? अगले संडे को काबर नहीं आ रहिस हे, मोला तो याद, काबर नहीं आ रहा? मोर बड़ी सास के एक्सपायरी हो गइस हे। अच्छा, हाँ, तो मम्मी पापा मन बाहर चले गए रहिस हे, तो काम रहिस हे घर में, तेकरे कारण नहीं आ पाइस हे। मनोज देवांगन, रुबांधा रे का? रुबांधा दी। धन्यवाद हरे का? नहीं। समीर विश्वकर्मा, मैं भी आपके साइड वाली गांव में रहती हूँ भैया एंड the. मतलब कि उरला, उरला होई। उरला, रावाभाटा, हाँ। और उरकुरा, यही मन तो हवे राइट साइड में। हाँ। दिलबाग, खाना बना गए दीदी? तो नहीं, अभी खाना नहीं बने हे। दुर्गा यादव, आपसे मिलने का बहुत मन है दीदी मेरा। बिल्कुल, फिर कभी मिलबो। आप मन तो पासे के हरो और हाँ। कैसे? लोकेश साहू, गाना सुना ना दीदी। तो हाँ भैया, लाइव में जुड़े रहू, ओला भी सुनाहूँ। जय जोहार देवांगन साहेब। जय जोहार। जय जोहार। ईश्वर देवांगन, दुकान ला के बजे बंद करथो दी? तो 10 बजे। 10 बजे बढ़ाथे। रितु साहू, मैं भी इंस्टा नई चलाओं दी, मोला बहुत मन लगथे आप मन से कॉल में बात करे तो के। संगवारी हो, जल्दी जल्दी आईडी खोलो, आप मन ह जल्दी जल्दी फॉलो करो। हाँ। फिर बात करबो एक साथ। हाय, आप बहुत सुंदर हो। सुंदर हो। Thank you. Gaming with Vicky, ठीक है, वेटिंग। क्या करूं? ऐसे गाना गा बोल, मतलब। रितु साहू दी, आप मन ला इंस्टा में फॉलो करहूँ, मोला भी फॉलो करबे, ठीक है? और मैं भी, मैं आप ला कॉल करहूँ तो कॉल में बात करहूँ ना दीदी। तो हाँ बहन, अगर फ्री रहूँ तो मैं बिल्कुल बात कर लूँ, ठीक है? अगर कॉल में बात नहीं कर पाही तो मैसेज में रिप्लाई जरूर कर। हाँ, हाँ। रितु साहू, कोई नहीं दी, सॉरी, पता नहीं रहिस हे। कोई बात नहीं बहन, सॉरी बोले की जरूरत नहीं है, है ना? वही हो इंस्टा के लिए। घनश्याम, जय जोहार दीदी एंड जीजा, जय जोहार। समीर विश्वकर्मा, नहीं, सरोना के पास संडोगरी में रहिथौं बोलत हे। अच्छा। मनोज, हाँ, मनोज देवांगन, हाँ, हाँ, आयत हा बोलत हे, आयत हे। दुर्गा यादव, मोरो घर अंडा, नहीं पता, मोरो घर अंडा सब्जी हरे बोलत हे। अच्छा। भेज दे बहिनी मोला, बनाए बर नहीं लगही जो हावय तेला। बनाए बर तो लगही बेटा तोला। तुलाराम वर्मा, हाय। हेलो रितु साहू, हमला नई चलाए बर आए भैया इंस्टा बोलत हे। ओला जब चलात रहू ना, तहन सीख जाहू चलात चलात। फेसबुक में ये डिफरेंस है कि एमा फ्रेंड रिक्वेस्ट भेजथे या अपन फ्रेंड रिक्वेस्ट भेज सकथो, एमा फॉलो करथे। आप मन ला जेन ला करना है फॉलो ना, तेन ला कर सकत हो, और जेन ला जरूरत नहीं है, तेन ला नहीं करना, मतलब हटा भी सकत हटा भी सकत हो। सोरेटिकल पटेल, बताओ ना दीदी, मैं एसएमएस की, उसका रिप्लाई नहीं दिए हो। कौन से? शर्मा में रह, कर्मा में भी नहीं आए हो क्या? शर्मा, बताओ ना दीदी, मैं एसएमएस की हूँ, उसका रिप्लाई नहीं दिए हो। कहाँ रे? चरामा हरे का? चारामा। चारामा में भी नहीं आए हो। बहन, मैं समझ नहीं आत तोर मैसेज हा। भारती, दीदी ब्लाउज कटिंग के वीडियो बनाबे तो आगे अपन अभी तो बना सकथों, त कोनो प्रॉब्लम नई होही ते। दीदी ब्लाउज कटिंग के वीडियो बनाबे, नहीं बताबे, बनाबे तो अगर आप मन अभी बना सकथो त कोनो, तो बहन ब्लाउज कटिंग के वीडियो बन चुके हे, है ना? लेकिन वो अपलोड नहीं होए। वाह, कैसे होही? अच्छा, चैनल में ना अभी न्यू वाले नहीं अपलोड होए हैं। ब्लाउज कटिंग के बोलत ना, तो डिजाइन के थोड़ी ना बोलत हे। ब्लाउज कटिंग के आप मन अपलोड हो चुके हैं, आप मन जाके देखो। ओकर कटिंग भी बताहूँ और सिलाई भी बताहूँ, है ना? तो जाके देख लो एक बार। कते डाहन चल देव जी? ए जगह ना। जिज्ञासु प्रणाम, मतलब नमस्ते, नमस्ते दुर्गा यादव। मैं भी इंस्टा नहीं चलाती हूँ दीदी बोलत हे। अधिकतर संगवारी मन मतलब हमर इंस्टा नहीं चलावे। हाँ, रितु साहू मोर आईडी हे रितु 1419 हरे। अच्छा, अंजू देवांगन, हमर घर मछरी साग हरे। तो अंजू देवांगन हरे, वो मोर बड़े दीदी हरे का, ओला कमेंट करके बताओ तो। रितु साहू, अगर हाँ। हरो तो दीदी हो आप मन हा। प्रणाम। प्रणाम सबसे पहले। और आज चप्पल पहन के खाहू हो ना, कांटा वाटा गड़ खास कर खवाहूँ सृष्टि ला। कांटा वाटा गड़ जाही फिर। हाँ, हाँ दीदी जीजू खाना खाए बर बैठे हैं बोला शायद तक। अच्छा, खाना खाए के समय भी हो गए हैं। मेरे रिप्लाई नहीं देते दी आप, उससे अच्छा बाय। भैया अपन के एक ठो मैसेज रहिसे, वो मोला समझ नहीं आइस हेवे, और बाकी मैसेज के अपन के मैं रिप्लाई दे जात हूँ, है ना? और छूट गए होही, ओकर लिए माफी दो, अपन एक बार और कमेंट कर लो। ईश्वर देवांगन, आप बहुत अच्छे हो दी एंड जीजू, जल्दी एक गाना सुना दो। हाँ भैया, ईश्वर देवांगन, आप गाना सुना दो। मिस पूर्णिमा, इंस्टाग्राम चलाना। वाला भैया यही है बे, एकरे से बोलो। हाँ, तैसे नहीं सुना गाना। आई, कहाँ गए? ईश्वर देवांगन, गाना सुनने के मन करत हे दीदी एक बार। हाँ भैया। तुलाराम वर्मा, मैं भी रितु बोल रही हूँ जी। अच्छा समीर, मैं तो आपके वीडियो को पूरा लाइक की हूँ दी इंस्टा में। बहुत बहुत धन्यवाद। नहीं बोलस? बहुत बहुत धन्यवाद। रितु साहू। दीदी। लेकिन ज्यादा देखना नहीं, स्टोरी भी लगा सकते हैं, लेकिन देखना नहीं है, देखे नहीं, ज्यादा ध्यान नहीं दे, जेकरे हाँ। हरे। रितु साहू, दी मैं आपके घर आऊँ तो अपन हाथ के बजे कुछ सब्जी खिलाबे। ओके, बिल्कुल। तुलाराम वर्मा, सब ठीक है ना दीदी? हाँ। रितु, चकाचक भाई। मुर्गा सब्जी खिलाबे दीदी, तो माफ करे, मुर्गा सब्जी मैं नहीं बना सकूँ। और करत डिमांड। नरेंद्र सिंह, जय जोहार दीदी, जय। अउ कुछ सब्जी बोलबे, ओला बना दूँ, पर ओला नहीं बनाऊँ। भारती, मैं नहीं देखे हूँ दीदी। वेद प्रकाश, जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। लेकिन अभी विदा मत लो। 3 मिनट बाचे ना, तेकर कान लेवत तइसे लागथे। वेद प्रकाश साहू, बगल में बैठे हे ते लइका ह कोन हरे बिचारा ह, एती ओती देखत हे। हाँ, भांचा हरे। नेहा। कुछ बोलेगा? आज भैया गाना सुनाही, आज भैया गाना सुनाही। भैया गाना नहीं सुनाय, बहिनी सुनाही। अच्छा, अंजू देवांगन, भेजवात हों रीना बर सृष्टि के हाथ के। दीदी ही हरे। सृष्टि बोल दे, सृष्टि के हाथ के। अरे सृष्टि के हाथ के मत भेजा भैया, वो जियत मछली डार दिही तो कढ़ाई में। ओकर हाथ के नी खाओं मैं हा। ए ले बन गया बोलही वो। हाँ, बोलही माछी, ये तो बन गया, ऐसे बोलही। तैरत भी है करके बोलही, मछली तैर भी रहा है बोलही। हाँ, हो, इसने वाला इंसान हरे। फेर कुकरी सब्जी के बने रथे, तेला बिलई बने हे बोलथे वो। बिल्ली बना है बोलथे भाई मुर्गी सब्जी ला। फोन में बात करे दिन, क्या सब्जी बनाए सृष्टि, ऐसे बोलथे ना, तो बिल्ली सब्जी बना है मौसी, ऐसे बोले, मतलब बिल्ली दिखा होती बड़े। संगवारी हो, जितना ये बात बतात हे ना, ये एकर भतीजी के बात हरे। जब कुकरी सब्जी बनथे ना, तो छोटे से लइका बोलथे कि आज जो है हमारे यहाँ बिलई सब्जी बने है करके, तेने ला हमन याद करके हंसत हन। सूरज, हाय दी, हेलो। उमेश कुमार, भांचे को कुछ खिलाई पिलाई करे, ये सुस्त लग रहा है। हाँ, अरे भांचा ल बहुत बोलथन खाए पिए बर, खाए नहीं ना। अभी दुए दिन नहीं से हो सकत मोटा जी यहाँ रहत ले। अभी दुए दिन हो हे। सूरज, दीदी तेहा साड़ी ला ऊपर पहिने कर बोलत हे। अच्छा, हाँ। हाँ, कोशिश करहूँ, अभी बहुत मतलब आदत है ना मोर, तो थोड़ा टाइम लगही ओला करे बर, है ना। राजमणि CG vlog, hello sister, hello. Gaming with Vicky, Reena Dewangan, Tanu vlog, Khilesh Bharti vlog, तीन के व्लॉग एक नंबर लगथे बोलत हे। बहुत बहुत धन्यवाद भाई, आप मन हमर व्लॉग ला इतना पसंद करथो और बड़े बड़े क्रिएटर के साथ में जोड़थो, बहुत अच्छा लगथे। और आप मन पसंद करथो, सबसे पहले बात तो ये है कि आप मन धन्यवाद। हाँ, भारती, दुरुग आवी कि नहीं दीदी एंड जीजू? दुरुग? अभी तो कहीं जाना इम्पॉसिबल एकर नहीं है, मतलब कहीं नहीं जा सके हैं। पुष्कर वर्मा, दीदी गाना सुना ना। हाँ भैया सुनाहूँ। तुलाराम वर्मा, बिरगांव वाले के बेटा हरव का जी? हाँ, सही बोले हो। एला बोलत हे प्रियांशु ला। हाँ, हरे। बिरगांव वाले के हरो का बोलत हे। हाँ, हाँ, बिल्कुल सही समझे भैया आप मन। अउ कैसे हो दी? बहुत बढ़िया। रेशमी साहू, कैसे हो आप लोग? बहुत बढ़िया। हाँ, बहुत बेहतरीन बोलने लगी। रितु साहू, ले कुछ भी सब्जी बनाबे लेकिन चटपटा बनाहूँ दीदी। मैगी बनाहूँ, वही जल्दी बनही। सब्जी की बात कर, बेचारे मैगी खवा देबे। आलू भुजिया भी जल्दी बन जथे। मनोज देवांगन, मनोज देवांगन, रूहा बांधे दी। अच्छा, मनोज देवांगन, और बताओ दी, बहुत बढ़िया। मनोज देवांगन, दी, हाँ, गाना सुना ना। हाँ, सुनाहूँ। आकांक्षा देवांगन, अंजू देवांगन, कौन है दी? रश्मि दीदी है क्या? विमला बुआ की बेटी। रश्मि नहीं, रोशनी दीदी, है ना? और सही पहचाने हस, अपन के बिमला बड़ी मम्मी के ही बेटी हरे रोशनी दीदी। कौन हम पूछत हे? ए, आकांक्षा भाई, वो बता रहे हो ना, दुरुग में जो मामा रथे, ओकर बेटी हरे करके। मनोज देवांगन, ये भुला जाथे थोड़ा से अपन साली मन ला, कैसे? मनोज देवांगन, दी गाना सुना ना। हाँ, बिल्कुल। प्रियंका, हाय दी जीजू, हेलो। रितु साहू, ले दीदी, मैं गुपचुप खाए बर जात हूँ। अच्छा, अकेला अकेला गुपचुप खाए बर जावत हस, मोला नहीं लेगत हस। जुदाई, रुके रहबे, महूँ आहूँ। संगवारी हो, ऑनलाइन भेज दो असने। वाह, ऑनलाइन में का मजा आही जी? ऑनलाइन। हेलो, ऑनलाइन में मजा नहीं आवे। जुदाई, जुदाई, बहुत दिन के बाद में कमेंट करिस हमर भैया हा, कैसे? जुदाई, जुदाई। का जुदाई हो गइस भाई? पता नहीं भैया, गायब ही हो गए हे। देवेंद्र कुमार भैया भी बहुत दिन हो गए, अभी कमेंट नहीं आवत हे। खट्टा भाजी ला मोहब्बत भाजी बिकलथे, हमारी भाजी ला मोहब्बत भाजी हे। बोलथे। हाँ। बोलथे भी। हाँ, भारती, लव स्टोरी के वीडियो जल्दी बनाना दीदी। हाँ, उमेश, गुड नाइट, गुड नाइट। इतना जल्दी गुड नाइट? वाह, 8:32 हो गए। तो चालू है भाई। 8:32 हो गए भैया, मैं खाना बनाहूँ। उमेश कुमार, गुड नाइट, गुड नाइट। तभे मोर संगवारी मन गुड नाइट। संगवारी मन एकदम समझ जाथे कि इतना समय जाने वाला जाने वाला है दीदी अभी। हाँ। एकता देवांगन, हाय दी, हेलो। तुलाराम, मोला ब्लाउज के डिजाइन बताबे दी, बताबे जी। तो ब्लाउज के डिजाइन हो सके तो कल जो अपलोड होवत हे, अउ दो तीन ठो वीडियो अपलोड हो चुके हैं ब्लाउज डिजाइन के, तो एक बार प्लीज जाके देख लो, सब्सक्राइब भी करू, शेयर भी करू, हैं। प्रियंका, आप लोग का संगवारी हो, आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरी है। हाँ। जैसे ये वाले चैनल में भी है। तो आप मन दोनों चैनल ला सपोर्ट करो ज्यादा से ज्यादा। प्रियंका, आप लोग का एज कितना है? तो हमर मन के एज जल्दी पता चल जी आप मन ला। जिज्ञासु, मैं विवेक का भाई हूँ, वो मुझे जानकारी दिया है कि आप लोग के चैनल के बारे में, मैं के चैनल को सब्सक्राइब कर दिया हूँ, बोलत हे। अच्छा, ये वाले विवेक है ना। मनोज देवांगन, दी आप मन के ज्यादा देर ले मत जाए कर रात को। मत जगे कर रात को, बोलत हे। मोला जगे ही पड़थे बहिनी, रोज रात के मैं 12-1 के बजे ले जगथूँ, पूछ ले। काम करे बर पड़थे। 2 बजे तक जगथूँ। 2 बजे तक जगथे, 1 बजे तक जगथे, 1 बजे तक जगथे ही नहीं बेटा। हाँ ना। पता थोड़ी रही। अच्छा। रितु, अच्छा, एकता देवांगन, क्या सब्जी बनाए हो दी? तो अभी बनाए नहीं हों बहिनी, जात हूँ फटाफट बनाहूँ अभी। बनाने वाला है अंडा सब्जी। रितु साहू, हाव दीदी, दाल और आलू के भुंजिया। अच्छा, आलू के भुंजिया महूँ बनाहूँ, सही बात बतात हूँ। अपन अंडा खावत हे, मोला आलू भुंजिया खवाई। अरे नहीं, अगर मोर इच्छा है, अगर अंडा मोर नहीं खाए के मन लगी ना, तो मैं अंडा नहीं खाऊँ, ओकरे कारण तो आलू भुंजिया मोरो बर काटे हूँ, मतलब बनाहूँ। मतलब मोर इच्छा के ऊपर है, मैं मम्मी ला पहले बोल दे रहे, मोला नहीं अच्छा लगी तो मैं नहीं खाऊँ करके। मतलब ये मन लगी तब खा लूँ। मनोज देवांगन, चल दी बाय बहन, खाना खाहूँ। हाँ बहिनी, बिल्कुल। भारती, लव स्टोरी के आगे के वीडियो ला जल्दी बनाओ। संगवारी हो, बहुत जल्दी आही। हाँ, अच्छा स्टोरी है, thank you. Umesh Kumar Sahu, मिलते हैं फिर अगले लेवल के। बिल्कुल भैया। आकांक्षा देवांगन, जीजू आप मन के एक बार दुरुग आना, फिर नहीं बुलाओगे आप तो, फिर आप तो आते नहीं हो। एक बार दुरुग आबे त नहीं भुलावस बोलत हे। हाँ, कैसे करबे, जल्दी जल्दी पढ़ा। बिल्कुल आबो। ए जीजू कंजूस है ना, आवत नहीं। लेकिन मैं जानत नहीं हूँ। अरे, रिसाली मिले रहिस, याद है? अच्छा, हाँ। याद है ना? हाँ, अब जान गे। नेहा, जल्दी से लव स्टोरी। रिसेप्शन में जहाँ वो आदित्य मन मिलत रहिस वो? हाँ, रिसेप्शन में भी और वहाँ पे भी हमर रहे ना, जहाँ पे स्कूल टाइप में रहिस हे, हाँ। वहाँ पे भी मिले रहिस हे। ज्यादा नहीं, थोड़ा से बस मिले रहिस हे, याद होही त। ज्योति साहू, आप जो साड़ी पहनते हो ना, वो बहुत ही अच्छा लगता है दी। साड़ी स्टाइलिश करे के वीडियो बनाना ना दी। स्टाइल करके बोलत हे। संगवारी हो का डिमांड बहुत ज्यादा आ गे हे, लेकिन ये पॉसिबल नहीं है अभी। पॉसिबल नहीं है बोलथे। हाँ। जुदाई, लाइक करत रहे बहन, लेकिन देखे ला नहीं भुलाहूँ आपके वीडियो ला, मस्त रथे बोलत। बहुत बहुत धन्यवाद। अरे, भांचे सरी को तो नींद आ रहा है भाई। हाँ, देवेंद्र कुमार, चिकन बोरिंग लग रहा है। खवाए जावा तो आत हूँ मेहा, आत हूँ मंजूला। बिल्कुल भैया, वहाँ चिकन चिल्ली खवाए बर लेगत हूँ बोलत हे। अरे बाप रे। अरे, एकर मुँह पानी आवत हे। चिकन चिल्ली के खड़े होवत हे। हाँ बेटा। चिकन चीक भी बोल सकते हैं, चिकन चिल्ली नहीं, चिकन चीक। हाँ, बेटा, ते ज्यादा जानते हैं बेटा। एक माइक ला, क्या बोलते हैं? चिकन चीक। ये ज्यादा जानथे, पता है। संगवारी हो, एकर आवाज समझ आइस नहीं आइस, कमेंट करके बताओ, ये का बोलिस हे। देवेंद्र कुमार, क्या सब्जी बनाओगी दी? कुकरी सब्जी तो नहीं, कुकरी सब्जी नहीं बनात हूँ। कुकरी। वो मोर भाषा में बोलत हे, मैं जान डर। कुकरी रांध गोरी चखना में। दुर्गा यादव, गुड नाइट। आता नहीं खामो गोरी, मैं हम अपना में। ये दरवाहा है ना, जानथे, हाँ, देखत हस। उमेश कुमार साहू, बिल्कुल हमारे आज यही गाना सुनाई, आज यही गाना सुनाई आज। तरफ से फुल सपोर्ट है। लोकेश साहू, कब सुनाबे गाना दी? बस जल्दी ही सुनाने वाले, कमेंट ला। भाषा में लगा माइक, यही गाना सुनाने रुक ना, रुक ना, ए, लास्ट में बोलही, लास्ट में एक कन बाचे हे ना, तहाने अब ये करबो। देवेंद्र कुमार, तोर भाषा कौन गांव में रथे? मोर भाषा छत्तीसगढ़ के ही हरे भैया। अरे। अच्छा, एकला बोला, भाषा कैसे बोला थे, भाषा। भाषा। बिरगांव के हरे। माया ब्लॉग, हाय, हेलो। भाषा ही लिखा है, लेकिन भाषा लिखना हाँ, हाँ। मिस्टेक हो गई सो लिखे में। बिरगांव के हरे। तुलाराम वर्मा, माँ पापा ठीक है ना? हाँ भैया, मस्त है। आप मन के घर के हाल चाल बताओ, सब बढ़िया है ना? हाँ, लोकेश साहू, 8:34 हो गया है। मतलब 8:34 हो गया है, बोलत हे। सही बात। हाँ भैया, 37 हो गए। और बस जाहूँ अब भैया, आज कुछ अलग दिखत हे, आज वो दिन उदास उदास लगत हे कि आज थोड़ा दम खुश लगे थे, थोड़ा एकदम खुश लगे थे, थोड़ा क्रीम पाउडर, हाँ, पाउडर, हाँ, थोड़ा ज्यादा लगा है, आज सोते नहीं हैं, पीछे लगते हैं भैया। आए? का पढ़त हस? लगे का आवाज, सोते, मतलब सोते सोते तो लगत हे, बोला तोर आवाज ला थोड़ा। आकाशन देवांगन, good night and take care दीदी एंड जीजू। गुड नाइट, टेक केयर। भूमि, जय जोहार भैया और भाभी, जय जोहार। रितु साहू, आज दीदी सब झन, दीदी अभी मोर दादा के खाना खात हन, अरज के रिहिस हे दीदी। आज दीदी सब झन, दीदी अभी मोर दादा, का लिखे यार? दादा हा खाना खात खात अरज गे रिहिस हे बोला शायद। अच्छा। देख भाई, पानी वानी पिलाओ भाई आप मन। हाँ। तुलाराम, हमारे तरफ भी घूमने के लिए आना दीदी। बिल्कुल उमेश, जरूर आवो भाई। उमेश कुमार साहू, वीडियो को तो लाइक कर दो भाइयों। बिल्कुल सही बोलत हस भैया। खिलेश एंड भारती ब्लॉग, जय जोहार गा, जय जोहार भैया। जय जोहार भैया। प्रवीण देवांगन, बहुत बहुत स्वागत है आप मन के लाइव स्ट्रीम में। प्रवीण देवांगन, हाय हेलो। रितु साहू, ले मैं जात हूँ भैया खाए बर। बिल्कुल। खिलेश एंड भारती, जल्दी काबर जावत हस भैया खाए बर? खिलेश एंड भारती, बने बने जी सब बोलत हे, सब बने बने भैया। एकदम चकाचक। आप मन सुनाओ, का हाल चाल हे? का सब्जी बने हे आज बर? भौजी का बनाए हे, भाभी का बनाए हे, कैसे? हाव, खावे बर आहूँ बोलत हे। नेहा, जल्दी गाना सुनाओ ना दी। हाँ बहिनी, बस जल्दी से, काबर के माहौल टाइम होवत हे। भूमि, खाना होगे भैया, वो भाभी तो नहीं, खाना नहीं होए। तनु, अभी बनाना मोल बाकी है। तनु वर्मा, मैं भी अभी आहूँ लाइव गा। बिल्कुल भैया। रितु साहू, मोला एक बात याद आगे दीदी, जीजा ह तोला कैसे कोटी मारत रिहिस हे। अच्छा, ते मोला कोटी मारत रहिस ना, तेला याद करत लव स्टोरी के। अच्छा, हाँ, हाँ। ले, खुदे बताए, खुदे याद नहीं है। तो बचपन में मारत हन गोटी। दीपिका। फर्स्ट टाइम गोटी से शुरुआत कर रहे हैं। दीपिका। अच्छा स्टार ना, मैं बताहूँ। हेलो दी एंड भाटो। हेलो भाटो। हेलो। खिलेश भारती, रंग रंग के लिखथो गा बोलत हे। मतलब? मतलब भैया? का करे भाई, लिखे लगथे रंग रंग के। पापा जी काट दिस हे। खिलेश एंड भारती, विनोद भाई तको हे और मैं हाँ बोलत हे। अच्छा, ईश्वर देवांगन, 9 बजे तक लाइव बैठे करो दीदी एंड जीजू। नहीं भैया, मोला टाइम नहीं रहा अतना कन तो। आयुष यादव, कुकरा। कुकरा। ईश्वर देवांगन। नहीं बनत हे, कुकरा कुकरा बनत सबके यहाँ। कुकरी तको नहीं बुलाए लगथे। 9 बजे तक बैठे करो दीदी। नहीं भैया। भूमि, का सब्जी भैया भाभी? हाँ, अंडा सब्जी। कुकरा के ही अंडा बनत हे। कुकरी का अंडा बनत हे। तुम्हारी हो। ईश्वर देवांगन, आने वाला संडे को 9 बजे तक बैठू लाइव। जीजे पागल होगे, एकर बात ध्यान मत दू। खिलेश एंड भारती ब्लॉग, अरे मतलब लाइव चैट में मैं कथों जी का का लिखथे, कई बार समझ नहीं आए कथों। बड़ा खतरनाक मैसेज रहिथे भैया। तो ये बोला शायद वो हा भैया हा, का का लिखथो समझ नहीं आए की के। अच्छा। ले कोई बात नहीं है भैया। कोष्टा, आज मंदिर मा शादी होही लगत हे, हैं? सही में? देखे बर आबो आज जो होता। यही जाही, मैं पता है। रितु साहू जी, अरे ती बिहाव करत हस का रे? जीजू बहुत भुलक्कड़ हे बोलत हे। दाऊलाल, आपकी आवाज बेस्ट है दीदी। Thank you. Devendra Kumar village, Dewangan जी, आप तो कमेंट का जवाब नहीं देते हो मेरा। मैं देवत जात हूँ यार। आयुष देवांगन, आयुष यादव, संडे ही हॉलीडे। बीनू, हेलो, हाय। लता साहू, दीदी इंस्टाग्राम फॉलो करो ना। भूमि, सच में कुकरा अंडा देते हैं कहाँ भैया बोलत हे। ब्लॉग दृष्टि, मोला भुला गे गा, महू हा कमेंट नई करत हव, बुता हे ता बोलत हे। खिलेश भारती ब्लॉग, अरे यार, मैं हा व्यूअर मन ला कथों जी, आप मन ला नहीं बोला। तो मैं समझाना चाहता हूँ व्यूअर्स मन की। सही बोलिस भैया, कुछ कुछ वर्ड ऐसे लिखा रहिथे ना जो पढ़ना मुश्किल हो जाथे, समझ नहीं आवे। फिर एक बार बोलथे कि क्वेश्चन छूट गया ऐसे करके और समझ नहीं आया, मतलब दूसरा भी क्वेश्चन लेना रहिथे। हाँ। तब तक के संगवारी मन कमेंट कर देथे, मोर कमेंट ला कैसे नहीं पढ़े, हाँ, ऐसे करके। हाँ। गुस्सा वाले इमोजी। हाँ, कोष्टा, अरे होही बोलत हो, होही नहीं। होही बोलत हे, पता नहीं। होने वाला है बोलत हो। हाँ। रितु साहू, का जीजा बहुत मजाक करथस। ये वाला व्लॉग पढ़ डले हूँ। बहुत मजाक करथस, आप मन ला देख देख के मोला हंसी आथे बहुत, बोलत हे। लता, क्या करे, कुछ नहीं, बीनू पटेल। कम से कम आप मन के हंसी तो आथे कम से कम। चलो फटाफट अब बताओ संगवारी हो, कौन सा वाले गाना ला गाना है, मैं गा देथूँ। तो जल्दी कमेंट करके बताओ, ये गाना गाने वाला है। टाइम होने वाला है, अब मैं जा मैं सुनने वाले हूँ गाना। मोर जाए के बेरा हो गए है, वैसे भी मोर बैठे बैठे मोर हालत टाइट हो चुके है। लता साहू, क्या कर रहे हो बोलत है, क्या कर रहे हो? ये गाना सुनाने की तैयारी कर रहे थे बस। बता ना कौन सा वाला सुनाना? अरे यार, हो गए बोला। हैं? हो गए बोलत हे। मिठाई देखो खा डरे है, टूरा हा तब बतावत है। चलो जल्दी बताना। एक दिन। जल्दी से बताना जी। बनाबो। खिलेश भारती भैया बोला, हमार गांव आहो एक बार, बोकरा बनाबो करके। दोनों नहीं खान ता भैया। बकरा। वाह दे, बकरा खा। हमन अंडा भुंजिया खा ले भैया, बोकरा तो नहीं चले। ते बकरा खा ले भैया। आप मन आओ टाइम निकाल के, आप मन के कीमती टाइम निकाल के बिरगांव घूमे बर। वहां भैया बोले थे 1 रुपया अंडा वाले गाना सुनाना वो दादा। पॉसिबल नहीं। अच्छा, ये गाते हैं अंडा वाला। गुड नाइट दीदी, गुड नाइट भाई। अरे रुक जाओ लेकिन थोड़ा देर, ये गाना सुनाने वाला है काबर की। का गाना सुना रहे, बता ना। खिलेश भारती व्लॉग, 1 रुपया वाला अंडा। हाँ, तो जन गाना सुन, ये गाना रखना 1 रुपया अंडा वाले ला। आप दोनों की जोड़ी जोरदार है। हम दोनों के जोड़ी तोर सारा बोला था, बोकरा बर मैं आवत हूँ बोला था। हाँ, दे, खिलेश भैया चले जाए भाई, ए मोर सारा हरे भैया, खिलेश भैया, ए मोर सारा हरे जो बोकरा वाले हूँ बोला थे। वही खाते। क्या ना, जल्दी बता, जल्दी बता ना, मैं जाऊँ ना। हाँ, वही गाना ला सुना देती, 1 रुपया अंडा वाला। अरे तो मोर शुरू बस याद हो, 1 रुपया अंडा बस करते थी बस। हाँ, तो उतनी का सुना दे संगवारी मन, उतनी का सुना। हट यार। खिलेश भैया, आप मन हा बेंजो वेंजो बजा दो तो ये गाना गाही तो। ओदे भैया सही बजाते। आप मन बजा दो, अगर आप मन के जो सिस्टम है तेन ला ये गाना गा दी। अच्छा। चलो जल्दी बता। लता साहू, दीदी इंस्टा में फॉलो करे ना प्लीज। अरे जल्दी बता ना, मोर टाइम हुआ। 1 रुपया अंडा वाला सुना ना। अरे तो मोर हाँ, सुना, हाँ, सुना, बैकग्राउंड में म्यूजिक देवा। अरे। चल, राजकीय गीत सुना यार, संगवारी मन ला आज राजकीय गीत सुना दे। हाँ। अरे, तो अगले बार भी सुनाते रहे का? अगली बार दूसरा सुना रहे हैं शायद ना? राजकीय गीत सुना दे। एकर 1 रुपया अंडा वाला एक कन याद हे, तेला सुना देथंव सबसे पहली। सुना दे। मोर पता नहीं है भैया, मैं बस ऐसे मजाक में बस ऐसे सुने हूँ। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस म तैं हा मिंजे रानी। अउ का बोलथे? अरे मोला नहीं पता, मैं गाना नहीं सुने पूरा। तो साइड वाले की का बोलथे? खसखस ले बांधे हे बस, का का बोलथे वो मत। चलो ठीक है, मैं अरपा पैरी वाला सुनात हूँ। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। महूँ पाँवे परौं छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाटे डोंगरी पहाड़, सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। तो संगवारी बस अतने कन गात हूँ, काबर कि बहुत टाइम हो गए है ना, ओकर कारण। करो, गाना सुन रहे तो। तो कमेंट लता साहू दीदी, इंस्टा ला फॉलो करना प्लीज। खिलेश भारती व्लॉग भैया। हाँ, सुनाओ ना, सुनाओ ना, बैकग्राउंड में म्यूजिक अच्छा, ये तो हो गए। हाँ, कोस्टा साइड वाले ला कुकरी सॉन्ग गाए बर बोल, बोल। ले बेटा, कुकरी सॉन्ग गा, जल्दी से गा, जल्दी से गा कुकरी सॉन्ग। गाना रे। चल, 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 अबे गाई, पूरे सॉन्ग अभी सुना रहा था ना तू गाना। कहाँ गे माइक? चल। मैं माइक ल भुला गे हूँ, कहाँ गे? चल गा, जल्दी गा। कुकरी वाला गा। कुकरी ला नांदो गोरी चकना में ओ, भात नइ खावंव गोरी मैं मखना में ओ। हाँ। कइसे समझावंव तोला छोड़ दारू रे, जिनगी भर के मया देहूँ मोर मयारू रे। आगे गाना। अरे दारू पी के लाइसेंस दे हे तोला सरकार। छोड़ दे ना भांचा मोर कहना ल मान रे, कहना ल मान। ता नींबू चाट ले भांचा, नींबू चाट ले। अरे बउआ, हम तारा मार। मारे पौवा तारा मार ले। मार ले बेटा, मार ले रे, मार ले। तोर मम्मी ना तोला घर में बताही तोला। चल भैया दे, जल्दी जल्दी दे, हो गई। नेहा मोहनी गाना सुना ना, तो बहिनी गाना बस अतने रखे। खिलेश भारती व्लॉग मजा आगे। ओनिशी मोर। ज्योति साहू, तुंहर बच्चा बिचारा ह का करत हे मामा मामी मन कहत होही बोलत, भांचा बिचारा ह बोलत का। बिल्कुल सही बोले आप मन, यही सोचत हे यो हा। भूमि, क्या बात है भाभी, कोस्टा साइड वाले लइका ला कुकरी सॉन्ग गाय ल बोल। रवि निर्मलकर, आप बहुत अच्छे गाना गाती हो, बहुत बहुत धन्यवाद। सोमधर, हाय दी, हेलो। कोस्टा स्माइलिंग, नेहा, नाइस, मजा आगे। लोकेश साहू, बाय बाय। देवेंद्र कुमार, एक नंबर गाना। बैकग्राउंड में म्यूजिक डालिस ते नहीं डालिस ते? वो बजावत हे लगत भैया अभी तक ले। बजाए में बिजी हो गए लगता भैया। हाँ, देवेंद्र कुमार, एक नंबर गाना छत्तीसगढ़ी के रहिथे गीत, सुपर, thank you. Lakshmi Jaiswal, आप दोनों की जोड़ी को किसी की नजर न लगे, बहुत बहुत धन्यवाद है इतना मस्त प्यारा कमेंट करे के लिए। तो संगवारी हो, लाइव स्ट्रीम से आज अपन हा यहीं पे विदा लेवत हन, मिलबो हमर नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे। लेकिन 7:30 बजे बोलथे जरूर, लेकिन हमेशा लेट हो जाथे। 5 मिनट लेट हो ही जाथे मोर से, का करबे। तो अभी देख ना, मैं हा 7:30 बोले हूँ, पर अभी देख ना 9 बजती आ गे हे, मोला जाए बर पड़त हे। अइसने होथे, का करबे, लाइव में आबे ता। तो चलो ठीक है, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि। अपन के दिन मन मंगल रहे, यही हमन मन से शुभकामनाएं। खुशियों से भर जाए। तो चलो चलते हैं। ओके, तो बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। तो अखिलेश।